चलिए, समस्त छत्तीसगढ़ वासियों को दीपावली की बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। छठ पर्व भी आ रहा है, तो छठ पर्व की भी। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव हमर बात। ये बिलासपुर या रायपुर के रेलवे स्टेशन हे। आजकल इहां एक अजब गजब बात होगे हे, जेखर से छत्तीसगढ़ के लोगन मन के गुस्सा फूटे हे। आप मन सुनत होहू, रेलवे स्टेशन म छठ मैया के गीत बाजत हे। छठ पूजा बिहार, झारखंड के बड़े तिहार हरे, अउ हम ओखर सम्मान करथन। फेर छत्तीसगढ़ के स्टेशन म ये गीत काबर? छत्तीसगढ़िया मन के कहना हे कि ये तो हमर संस्कृति अउ अस्मिता ऊपर सीधा हमला आय। जब भोजली, तीजा पोला, गौरी गौरा के तिहार आथे, त इहां छत्तीसगढ़ी गीत काबर नइ बाजे? हम विरोध करथन, हम छठ पूजा के विरोधी नोअन, फेर आप मन बिहार म जाके कर्मा ददरिया बजा के दिखाव। हमर छत्तीसगढ़ म, हमर तिहार के बेरा म, हमर गाना बजना चाही। ये तो अन्याय हे। रेलवे ह भेदभाव करत हे। आप मन सब संस्कृति ल बरोबर मानव। अगर छठ के गाना बाजत हे, त हमर गौरा गीत, भोजली गीत ल बजाए म का तकलीफ हे? हमर छत्तीसगढ़ के अस्मिता के रक्षा करना हमर जिम्मेदारी हे। आप मन के ये बारे में का कहना हे, कमेंट करके जरूर बताहू। देखत रहव हमर बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।